नेता और पुलिस सबसे बड़ा चोर बना, यही देश के बर्बाद कैले बरन। वो सब तो ठीक बा, लेकिन हमरा एगो डील पता चलल बा। का? 20 लाख रुपया घूस दिला पर सरकारी नौकरी हो जाता क्लर्क के। एगो आदमी हमरा भेटाइल बा, उहे करवावता। रउआ नजर में कोनो लड़का होके जौना के करवावे के होके तो हमरा के बताएं, ठीक बा? ए मिंटू, तनी सुनवा है ने? का? ए मिंटू, हमार लड़का जोन बानू वो घर में बेरोजगार बैठल बा। और जौन आदमी से बात भइल रहे नौकरी लगावे खातिर, ओकरा से बतिया ना, हम व्यवस्था करके देव पैसा तारा। अभी तो रउआ कहतनी हाँ कि देश के नेता पुलिस बेईमान बा, और रउआ मौका मिलल कि घूस दे के नौकरी हो जाए तो रउआ तैयार हो गए। ये देश नेता और पुलिस के ईमानदार हो गए से ना सुधरी। ये देश तब सुधरी जब हम और रउआ ईमानदार हो जाए।